जबरलिया गर्दा उड़ावे तब सुधिया बालम के आवे। जबरलिया गर्दा उड़ावे तब सुधिया बालम के आवे। बालम के आवे हो बालम के आवे तब सुधिया बालम के आवे। जबरलिया गर्दा उड़ावे तब सुधिया बालम के आवे। 4 महीना यार गर्मी के दिनवा, गर्मी के दिनवा हो गर्मी के दिनवा। जब केहू बेना डोलावे, जब केहू बेना डोलावे तब सुधिया बालम के आवे। जब केहू बेना डोलावे तब